कहले हो कि तहरा मैया के का सवारी बाहू तो भगत कहले किराना चाचा जी कि एक भगत सवाल कह दिले माई से और कहले कि देखिए हमरा मैया के का गाड़ी बा अरे कि टाटा सफारी ना फॉर्च्यूनर ना कौनो बाटे अगारी हो हमारा मैया के क्यों ब्याह तो आलो तई को बखरी बाटे सवारी हो हमारा मैया के अरे के बात तो हट लइका कि टाटा सफारी ना फॉर्च्यूनर ना कौनो बाटे हमारा मैया के टाटा सफारी ना फॉर्च्यूनर ना कौनो बाटे हो हमारा मैया के टाटा सफारी ना फॉर्च्यूनर ना कौनो बाटे हो हमारा मैया के हमारा मैया के देखी तो कहता कि का हो तो एगो बधरे बात सब एगो बधरे बात हो हमारा मैया के एगो बधरे बात हो और कौन है चिड़िया इसके सही रंजीरा तो हत्या जी भी माई के नवरात करेला 9 दिन भूखेला हर महीना में परीक्षा पूरा करेंगे भाई जो बना रहे माई के दरबार में आई बा और घर के बाहर पूछा थे वही पे बात जाता है कैसे की गुरु जी हो चरण के धुरिया की कहा भक्ति घूमत बाटे माई के चरण के धूल अपना माथे में लगावेला मन के साथी और प्रसन्नता मिलेगा चरण के धुरिया भक्ति में घूमत बाटे माई दुआरिया के तुलरिया सोना तुलरिया हो हमारा माई दुआरिया के तुलरिया से बताना तुलरिया हो हाँ हाँ हमारा मैया के कहले का पहले को बधरी बात सब हमारा मैया के पहले को बधरी बात हमारी हो हमारा मैया के पहले को बधरी बात हमारी हो हमारा मैया के पहले को बधरी बात हमारी हो हमारा मैया के पहले को बधरी बात हमारी हो हमारा